जय धर्मेस, जय चाला, जय करम बाबा, हे सत धर्मेस, एम इन्ना विश्व आदिवासी उल्ला गही दव बेड़ा नू होरमाम शुभ संकल्प होआ गे बरचका रअदम। एम्है तन नू, विचार नू, भाव नू और एम्है रहन सहन हुरमी बदलाव मन्ना चाही। एम इन्ना होरमाम दव संकल्प, दव सोच घोख नना लगदम। एम इन्नन्ती अपन अपन जीवन, अपन अपन व्यवहारन, कत्थन बदलोम, अन्ने एमा गे आशीर्वाद चिके, ओन्ना मोख़ना, रहन सहन, खत्तना पुन्दुरना, हुरमिन बदलार की शक्तिशाली मनो मन्ने आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना 9 अगस्त 2026 गही सुसमय, सुसमय इसलिए बअदन कि इन्ना विश्व आदिवासी दिवस हिको और ई विश्व आदिवासी दिवस नू एम शुभ संकल्प धर्मेस ती होआ लगदम कि दव नलख नना गे एमा गे शक्ति चिके, सेवा नना गे शक्ति चिके और प्रेम भरा जीवन व्यतीत नना ओंगोम अन्ने शक्ति चिके। और इन्ना आदिवासी धर्म जो तितिर बितिर मंजकी रई, आदिवासी समाज जो इन्ना धर्म की रस्ता ती भटकाव की बेधर्म मंजकी रई, अबड़ा हुरमिन ठीक नना ओंगोम अन्ने एमा गे इन्नन्ता पूजा नू सफल नना की आशीर्वाद चिके। हे सत धर्मेस, होरमा गे हे सत धर्मेस, एम होरमा इन्ना पूजा ननर की शुभ संकल्प होआ लगदम, एमा गे आशीर्वाद चिके और शक्तिशाली ननके। हे सत धर्मे निंग्है शक्ति धन्यवाद। आयो, हे सद्धर्मेस, हे सद्धर्मेस, दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ा की, जोड़ा की प्रार्थना, प्रार्थना, हे शक्ति, हे शक्ति, धन्यवाद। खनन मिंखा। जय धर्मे। खनन मिंखा। हे परम शक्ति सदा। कर्म से महान बना गे आशीर्वाद नेआ, विचार से महान बना गे आशीर्वाद नेआ। इन्ना इतिहास नू आदिवासी समाज नू ओन्टा और पुना और शक्तिशाली नलख मना लगी रई। धर्मेस सरना एड़पा केंद्र की धरती नू शुभ संकल्प वागे इन्ना दव पूजा मना लगी रई, शक्तिशाली पूजा मना लगी रई। इस तरह की पूजा नम्है समाज नू, नम्है संस्कृति नू एरा गा मल ख़क्खी रई। इन्ना धर्मेस और करम बाबस और चाला आयो गही शक्ति गने रास्ता एदा लगी रई। एन करीब करीब प्रत्येक रोज 21 मिनट से लेकर आधा घंटा, घंटा रोज एन महाकाबरी साधना नन्दन और भगवानेसिन, धर्मेसिन, चाला आयोन और करम बाबासिन साधन और महसूस ननर की एन आर ती बात ननर की और एंग्है बिया जो आशीर्वाद ख़क्खी रई और जो विचार कुन्दी, आ विचार के अनुसार दिम एन इन्ना रास्ता एदन। आ विचार के माध्यम से इन्ना एड़पा नू सहजता के साथ नू खुशी और शांति और अच्छाई और सच्चाई की डहरे नू एका गे और मार्ग शक्ति ख़क्खरा लगी। निंग्है शक्तिन धन्यवाद।